लेकिन जिसलै में उत्थै गेआ ते दिक्खेआ, मी शिव होर सना दे आइयै, आखेआ, "महाराज, बड़ा इंतजार कीता, पर आनंद आई गेआ सेवा दा, महाराज।" सेवा बी ऐसी होआ दी ही, महाराज, कि इक-इक विद्वान कन्नै दो-दो लोक लाए दे सेवादार, कि भाई, जेह्ड़ा-जेह्ड़ा महाराज कन्नै आए दा ना, मंत हुंदे कन्नै, ओह्दी सेवा होऐ। तो ऐसा विशे, जिन्ने चिर उं'दा स्वागत होंदा, साढ़े च भूपिंदर शास्त्री जी आए। भूपिंदर शास्त्री जी पुज्जी गे, जोरदार तालियें कन्नै अभिनंदन करो। अच्छा, महंत जी दा बी इक रौंह्दा ऐ कि इक पता निं केह् गल्ल ऐ, इ'यां त्राह् बनी गेदा। में तुसें सच्च सनां, मी लग्गेआ आखन, "कल तुसें कल 1:30 बजे आना ऐ।" अगर एह् मी आखदे ने कि कल दा केह् प्रोग्राम ऐ थुआढ़ा, ते में आखना, "महाराज, में हीरानगर जाना।" ते में परसों आगा। इ'नें आखेआ, "तुसें कल 1:30 बजे आना।" ते में आखेआ, "आना।" ओह् में इ'नेंगी सनाई बी निं सकेआ कि में एह्दे बाद हीरानगर जाना, क्योंकि जिसलै आखी ओड़ेआ, "भाई, आपने आना," ते आना। ऐसा बड़ा बनने वास्तै बड़ी बड्डी गल्ल चाहिदी ऐ, बड़ा त्याग चाहिदा महाराज। ओह् बड़ा बनने वास्तै समाज दे अंदर बड़ियां गल्लां ऐसियां बर्दाश्त करने पौंदियां, कुतै साढ़े जे लोक बी बर्दाश्त करने पौंदे, भामें गलत मुल्त गै करी जान, तां बी आखदे, "वाह, क्या सुंदर गाया महाराज।" कोई बड्डा ते ऐ, बड्डा बड्डा होंदा। अज्ज दे इस प्रोग्राम दे आयोजक संयोजक आदरणीय महंत मदन जी महाराज साढ़े बड्डे न महाराज। ओह्दे बाद जि'यां साढ़े थानेदार साहब सना दे ने कि सब मालक दे रंग ने वे सज्जना, सब मालक दे रंग ने। एह् भेत पाया नहीं जंदा भई कुत्थों बंदा आया, कुद्धर गेआ, नहीं पता लगदा। ऐसी व्यवस्था कीती दी ऐ, अगर घर कनक आह्नो तो केई बार त्रै बारी खिल्लदा ऐ, लेकिन खेतरें च सिट्टे च ऐसी बसाई दी ऐ, दाना बाहर नहीं डिग्गी सकदा महाराज। क्यों? उसकी रक्षा करने वाले स्वयं ठाकुर जी हैं महाराज। और दूआ श्रीमान मदन महंत जी दा कि भाई बड़ा औखा कम्म ऐ, हर साल अज्ज घराना ऐ, फिर पंजाब च, फिर साढ़े मेले एरिया च चार पंज बड्डे आयोजन ते जेह्ड़े न ओह् होंदे न महाराज। आखना बड़ा आसान ऐ, पता नहीं कि'यां करदे न, जां ते पैंशन बी कोई नहीं। में केई बार पुच्छेआ, में कि जि'यां इं'दी सेह्त सूह्त ऐ, भामें सीआरपी च रेहियै आए दे न, ते केह् पता किन्नी पैंशन ऐ, मन दौर कड्ढदे ते लाई ओड़दे। में केई बारी सोचना कि सेह्त सूह्त दे स्हाब कन्नै मदन महंत होर साढ़े कुतै सीआरपी च कोई सब इंस्पैक्टर रिटायर होए दे होन, क्योंकि पुलिस आह्ले बड़े कन्नै होंदे न सेवा। में कि त्रै जग इत्थै कराने, पर उस पंजाब दी धरती पर महाराज, जित्थै संतें दी बड़ी अलग जी सेवा होंदी महाराज। मिगी सनाया कुसै ने कि इड्डी अच्छी व्यवस्था ही महाराज, ओह् भ्राएं दा जेह्ड़ा प्यार ऐ उत्थै, ओह् बक्खरे गै किस्म दा ऐ। एह् सारा श्रेय जेह्ड़ा ऐ, ओह् श्रीमान महंत जी गी जंदा ऐ। जोरदार ताड़ियें कन्नै अभिनंदन करचै। एह् शुक्र ऐ, शुक्र ऐ कि कोई ते गल्ल निकली आखदा ना, नेईं ते एह्कड़े बार्डर पर में स्वामी प्रकाशानंद महाराज जी गी बड़ा हिरदे कन्नै धन्यवाद देंग। और ओह्दे कोला सारें कोला पैह्लें परम त्यागी द्वारकानाथ शास्त्री महाराज जी दा कि पाथियां पथदियां गांदियां जान जनानियां कि श्री राम जय राम जय जय राम। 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 लाल कृष्ण लाल। महाराज जी बेल्लै श्री राम जय राम जय जय राम इत्थूं तक पुज्जेआ। लेकिन अज्ज बार्डर दे उप्पर बाबा भैड़ देव दी कृपा और महंत जी दे आशीर्वाद कन्नै अज्ज घराने च महाराज रौनकां लग्गी दियां न, रौनकां। एह् उसलै गै होंदा जिसलै कोई निष्काम भावना कन्नै कम्म करै। और घराने च सत्संग करना, में इक जागत दिक्खेआ ब्यास पर कुसै दा, इ'यै जी गल्ल नहीं करनी चाहिदी। महाराज ने दिक्खो बूह्टे लाई ओड़े, हून बूह्टा लाया असें स्यौआ दा, निकलेआ लंगाठ, ओह् महाराज दा कसूर थोड़ी ऐ। में केईं बारी जिसलै बौह्न्ना ते महाराज आखदे कि चरण कमल स्वामी प्रकाशानंद जी दे। महाराज, गुरु दे प्रति श्रद्धा, ओह् महाराज में दिक्खी। हालांकि तुस अस लोक सारे इ'नेंगी अपना गुरु तुल्य मन्नने आं, गुरु मन्नने आं, लेकिन जिसलै बंदा गुरु बनी जंदा ते ओह्दे अंदर भावना आई जंदी कि में पता नहीं केह् बनी गेआ, ओह्दे बाद बी नीमां रौह्ना, एह् बड़ी औखी गल्ल ऐ। ते पैर पक्के करने दा कोई काबल मुर्शिद आई जा, फिर नहीं डर होंदा कुसै ना चढ़ाई दा ना उतराई दा। इस करियै इ'यै जी जगह च रौनकां लानियां, में इक लाइन जरूर महाराज वास्तै करनी। अज्ज रौनकां न बेह्ड़े, तुस सारे बोलो तेरे करके, ठीक है ना? घराने च कोह्दे वास्तै ऐ? महाराज वास्तै। अज्ज रौनकां न बेह्ड़े तेरे करके, अज्ज खुशियां न बेह्ड़े तेरे करके, ओ तेरे करके गुरु जी, तेरे करके, तेरे करके गुरु जी, तेरे करके। अज्ज खुशियां न बेह्ड़े तेरे करके, अज्ज खुशियां न बेह्ड़े तेरे करके। 84,000 वर्ष तपस्या करने दे बाद बर्मियां जम्मी जानियां संतें पर, पता नहीं लग्गना भई सानू कुतै दर्शन होङन। आत्मा राम जी बी इ'यै उम्मीद च बैठे दे कि कुतै शंकर भगवान दे दर्शन होङन। इक दिन नारद जी भगवान शंकर गी मिलन जा दे, कुटिया दे पिच्छों लंघे, उ'नें बाज मारी, "महाराज, अग्गें आई जाओ, में दर्शन करने।" दर्शन कीते। "कहाँ जा रहे हैं महाराज जी?" उ'नें आखेआ, "में भगवान शंकर कोल चलेआ, कोई कम्म ऐ।" उ'नें आखेआ, "जे भगवान शंकर कोल चले ओ ते मेरे आह्ला पुच्छेओ भी मिगी दर्शन कदूं होङन।" उ'नें आखेआ, "देई ओड़गे सनेहा तेरा।" आखदे उप्पर जिसलै गे, सारी गल्लबात मुक्की। उ'नें आखेआ, "महाराज, इक सनेहा आया ऐ।" जि'यां मदन महंत होर न, उ'नें आखेआ, "इक पंडत होर हे रस्ते च आखा दे कि महाराज, मिगी दर्शन कदूं होङन?" उ'नें जि'यां बोह्ड़ा दे बूह्टे आह्ले पासै दिक्खेआ, उ'नें आखेआ, "जिन्ने पत्तर न, इन्ने सालें बाद कुतै होई सकदा।" उ'नें ज्हारां बूह्टे दे पत्तर। जिसलै बापस उद्धरूं लंघेआ ते नारद ने सोचेआ कि में लंघी जन्ना। नारायण नारायण करियै जा दे, पंडत जी ने चरण वंदना कीता, बुलाया, "महाराज, मेरी गल्ल सुन लियो, मेरा सनेहा दित्ता जी?" उ'नें आखेआ, "हां, सनेहा दित्ता।" आखेआ, "ठीक ठाक है, खुश रवो।" उ'नें आखेआ, "खुश नहीं रवो, जो शिव जी ने आखेआ उ'ऐ सनाओ।" उ'नें आखेआ, "भी जे सच्च सुनना ई, भगवान शिव जी ने आखेआ, जिन्ने बोह्ड़ा दे बूह्टे दे पत्तर न, इन्ने सालें बाद कोई।" महाराज ओह् अपने धूने परा उट्ठे, बड़ा नृत्य कीता, बड़े नच्चे, बड़े हस्से। उ'नें सोचेआ, "ऐसी कोई खुशी आह्ली गल्ल इन्नी ना पची नहीं ऐ, खरे जां केह् गल्ल, पागल होई गे।" बड़ा नच्चेआ ते नारद जी ने रोकेआ, "भी इन्ना नच्चा दा कैह्ली ऐ, खुश कैह्ली ऐ?" उ'नें आखेआ, "गल्ल मिलने दी नहीं ऐ, इन्ना ते शिव जी गी पता ना भी थल्लै कोई आत्मा राम ऐ, इन्ना गै बड़ा।" एह् जेह्ड़ी एह् लाइन बैठी दी ऐ ना, एह् मिलने मुलने दी बाद गल्लां रेहियां। भगवान इक इक चीज लिखा दे, पढ़ा दे, जिसी अस एह् गल्ल आखने के उप्पर स्हाब होना थुआढ़ा, स्हाब इत्थै बी होना। केइयें इसलै इक साइड आह्ली ताश गै काली करी ओड़ी दी घराने, ते केईं घराने आह्ले इत्थै बैठे दे। एह् कर्में दी गल्ल ऐ ना, होर केह् ऐ? कि घर कुंभ लग्गे दा होऐ ते फिर बी साढ़े कोल समें नेईं होऐ, एह् भगत दी जेह्ड़ी सनानी जां सुननी जेह्ड़ी गल्ल ना। लेकिन मदन मोहन महाराज जी, इक गल्ल सना, तुस साढ़ियां सिफतां बी झूठियां करदे होंदे, लेकिन इक गल्ल सनाचै, अज्ज सनातन दा स्तंभ जेह्ड़ा उप्पर झंडा लग्गे दा ना, ओह् सारा श्रेय तुसें जंदा महाराज, बहुत श्रेय जंदा तुसें महाराज, कि ऐसा करा दे ओ कि जेह्ड़ा अस समाज एह् गल्ल सोचदे कि पता नहीं कुद्धर जा दा ऐ, लेकिन अज्ज एह् लग्गेआ ऐ कि भाई मर्यादा कुतै ऐ ते ओह् थुआढ़े सत्संग च लभदी। लेकिन में तुसें अंदर एह् में सना दा कि मिगी तुसें आखेआ कल 1:30 बजे आना ऐ। जे तुस मिगी पुछदे ना भी कल दा केह् प्रोग्राम ऐ, ते में आखना बलोया गै नहीं अग्गें आया महाराज। ऐसा प्यार होना चाहिए महाराज। तो मेरा निवेदन कि जो भगवान देई सकदे न, ओह्दे कोला ज्यादा संत लेई सकदे न। संत खोइयै बी देई सकदे, जे ओह् अपनी मर्यादा पर र'वै। ते अस इक सच सनाचै कि कुछ भी करने दे काबल नहीं है, लेकिन इक गल्ल जरूर आखी ने कि थुआढ़ा साथ साढ़े पिच्छे अगर ऐ, अस प्रभाव नेईं करने कुसै दा, तुस साढ़े कन्नै होना चाहिए। क्योंकि मेरा कुलदेव, मेरा राजा भैड़ देवते दी गल्ल अगर पिंड ग्रां च कुतै पुज्जी, क्योंकि मेरा जिंदा बावा ऐ, जिंदा देवता ऐ महाराज, जेह्ड़ा तुसें दर्शन देआ महाराज। लेकिन ऐसा जिंदा देवता दे बारे च बी केईं साढ़ियां वृत्तियां हियां, ऐसियां ऐसियां साढ़े दमाकें च गल्लां हियां कि पता नहीं केह् होई जाना महाराज। लेकिन महाराज इन्ना सरल तरीके कन्नै लोकें गी तुसें समझाइयै कि भाई देवते दी, केईं लोक आखना, "महाराज, साढ़े कुल देवते ने सानूं तबाह करी ओड़ेआ।" कदें कुल दा देवता तबाह करदा? ओह् ते कुल दी बढ़ोतरी मंगदा। उद्धरा लाबें दे दिन होने, उद्धर रस्से बज्झी जाने, इक थाली कैह्न दी होनी, ओह् ठल ठल बज्जना, ते उ'न्नै चमकी पौना, ते उ'न्नै दौड़ी पौना। नाथ जी, तुं'दी गल्ल नहीं करा दे, तुं'दे म्हल्ले दी गल्ल करा दे। ऐसा होया महाराज, लेकिन मेरा बाबा भैड़ देवता ऐसा नहीं करदा हा कि मैं अपने कुल के बच्चे को दुख दे सकूं। ओह् ते सुखी करदा मेरा कुल दा देवता बुआ सियापती बाबा काले। मैं आखना कि महाराज, एह् जेह्ड़ा भरम चा कड्ढेआ ना बड़ा, इन्ना गै थुआढ़ा बहुत बड्डा धन्यवाद महाराज। तुस बी इ'यां करा करो, जेल्लै फुलके पकांदे, ताड़ी ते वैसे बज्जा दी होंदी कन्नै फुलका पकांदे, ते गांदे केह् ऐ, जेह्ड़ा भोजन भजन कन्नै बनै, ओह्दा रंग गै बक्खरा ऐ महाराज, ओह्दा रंग गै बक्खरा ऐ। कि जेल्लै फुलके पकाओ ते कन्नै गाई लो। तो इस काबल सानू बनाने च महंत जी दा बड़ा विशेष योगदान ऐ। मैं हिरदे कन्नै जम्मू कश्मीर संत समाज न्यास दी तरफा ओह्दा संगठन मंत्री होने दे नाते महाराज जी, हिरदे कन्नै थुआढ़ा बहुत बड्डा साधुवाद ऐ कि सनातन दा पैह्रा देना कोई सिक्खै ते ओह् थुआढ़े कोल सिक्खै महाराज। अपना केईं बारी महाराज आखदे, जमदा ब्राह्मण बी होऐ, में ओह्दे बी पैर बंदना, भाई ब्राह्मण ऐ। जात पात ना पूछे कोई, हर को भजे सो हर का। जेह्ड़ा भगवान दा नाम ऐ, ओह्दा ऐ। अगर जात पात दी गल्ल होंदी ते कठौती च गंगा थोड़ी आंदी। फिर तां कबीर मूंह च धागा नहीं पा डरदा कि मेरा मूंह बंद करना ऐ ते जिसलै सूई च धागा परोना, मेरा मूंह बंद होई जाना, मेरा राम राम खु'ल्ली जाना। उ'नें केईं बारी लोई गी आखना, "लोई, एह् लै संकल्प राम राम दा, में होर न्हाई धोई लैं ते कम्म करना, में तेरे कोल वापस लैगा।" अखंड कीर्तन ओह्दे घर होंदा रेहा महाराज। लेकिन भाई, ओह् मर्यादा महंत होने जि'यां बबलू गी लैन गे, सानू लैन आए, श्याम सुंदर जी गी लैन गे, की केह् सिखचै महाराज दे कोला। लेकिन इत्थूं उट्ठियै हार लेइयै जाना, बबलू होरें हून पूरी परिक्रमा कराई इं'दे कोला। एह् पैह्लें इद्धरों आए ते इद्धर गे। लेकिन महाराज जी, में इक लास्ट निवेदन करी जाना ऐ, भला मी इ'यां करा करो, उद्धरों आना जी।